सिर्फ़ पेपर जे पन्ने वांगुरु हिकु रदी जी टोकरी में विझण वारा कागज़ आहिनि, को बि अहिड़ी कुझु कोन्हे। तव्हां अक़वाम मुतहदा रेज़ोल्यूशन ॾिसी सघो था, जेके फ़लस्तीन या ॿियनि जे ख़िलाफ़ हुया त उहे हिमायत में उहे ई रेज़ोल्यूशन जी वैल्यू कोन्हे। हिननि जी छा वैल्यू आहे? हिननि जा सभु दावा कूड़ा आहिनि ऐं हीअ ग़लति बयानी था कनि। सिंधूअ ते दाड़ो हिननि लॻायो आहे, दरियाहनि ते हिननि कब्ज़ो करण जी कोशिशि कई आहे। नवां केनाल 6 क़िस्म जा ठाहिण जी हिननि तयारी करे छॾी आहे, जंहिंमां 2-3 केनाल ठही विया आहिनि। तव्हां रिपोर्टुनि में वीडियोज़ में ॾिसो, हर जॻह ते तव्हांखे नज़र ईंदो त बाबा चोलिस्तान जे लाइ जेको आहे ग्रीन जेको आहे पाकिस्तानी इनिशिएटिव आहे ऐं पंहिंजे पंजाब खे आबाद करण जी कोशिशुनि में जारी ऐं सारी आहिनि ऐं सिंध खे सुकाइण था चाहिनि। 12 लख एकड़ पंजाब जा आबाद करे सिंध खे जेको आहे सुकाइण था चाहिनि। जेके अॻु में सिंध जूं आबाद ज़मीनूं आहिनि उहे गैर आबाद करण था चाहिनि। इन जो मतिलबु सिधो सो इहो आहे त सिंधियुनि सां हिननि जी जेको आहे दुश्मनी जेका तारीख़ खां वठी हलंदी थी अचे उहा ई निभाइनि पिया था ऐं असां हिननि खे सिंधूअ ते कब्ज़ो करणु कोन छॾींदासीं, करे न छॾींदासीं। अॼु उस्ताद तंज़ीमूं, सिविल सोसाइटी, वकील, डॉक्टर, ॿुढा ॿार ऐं आम तबिके जो माण्हू हर को सुजाॻ थियो आहे। अॼु बान हाई स्कूल जे सभिनी उस्तादनि जेको आहे मिली करे पाण में मुतहद थी करे जेको आहे भरपूर नमूने में सिंध जे केनाल ठाहिण जे ख़िलाफ़ एतिजाज कयो आहे। हमेशह असां एतिजाज कंदासीं, केनाल ठाहिण कोन छॾींदासीं। सिंध जो शऊर सुजाॻ आहे, सिंध में उस्ताद सुजाॻ आहिनि। घर घर बचे खे उस्ताद जेको आहिनि वञी ॿुधाईंदा, उनखे ॿुधाईंदा त तव्हांजी सिंध सां अहिड़ी विसाघाती कई थी वञे जंहिंमें असांजा पंहिंजा माण्हू बि मुलविस आहिनि। उन्हनि माण्हुनि खे ख़ुदा हिदायत ॾे, पंहिंजी सिंध खे सुकाए ॿियनि खे आबाद करण जी कोशिशि कनि था। इहे सिंध जा सॼण आहिनि, सिंध जा दुश्मन आहिनि। बचे खे हिकु शागिर्द खे ॿुधाईंदासीं, हर शागिर्द निकिरंदो, हर स्कूल निकिरंदो, सभु उस्ताद असां सां गॾु आहिनि। हीअ तव्हां ॾिसी सघो था असांजे बान हाई स्कूल जा उस्ताद आहिनि। अॼु बाक़ाइदे दरिया जे ख़िलाफ़, दरिया जी जेको आहे केनालनि जे ख़िलाफ़ निकिता आहिनि ऐं पंहिंजे दरिया खे बचाइण जा निकिता आहिनि। इनशाअल्लाह असांजी सिंध आबाद रहंदी, सिंधू वहंदो रहंदो, सिंध जेको आहे आबाद रहंदी ऐं दरिया असांजो वहंदो रहंदो। नारे सिंध, जिए सिंध, सदाईं जिए सिंधी अवाम ऐं सिंध जो शऊर सिंधी उस्ताद जीअनि।